इसका क्या रेट है आप इसका रेट सुनकर हो जाएंगे हैरान। هن جا گهڻا به گهرين؟ غريب ڪٿان آهيو؟ مير صاحب ويجهو اچڻ نٿو ڏي. اڇا توکان پئسا پڇان ٿو هي گهڻي جو آهي؟ لڳي ڏاڍو ڏنگو پيو. هي ڏسو ٻڪرو. هاڻ هن جي قيمت تان ٻڌو حيران ٿي ويندو. بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم دوستو عيد ۾ صرف ايڪ دن بچا هي مين اور مير صاحب حيدرآباد ۾ مويشي منڊيون ڪي صورتحال جاچني آئي هين اپني ڀائي ڪا چينل ڪرين سبسڪرائب آج آپ ڪو دکاتي هين تگڙي تگڙي جانور جيسي يي شير خان ڪا ڀائي کڙا هي اب اس ڪا نام پتا نهي ڪيا هي يي آپ بيل ديکين اس پر هم آتي هين آپ ڪو بتاتي هين ڪي اس ڪا نام ڪيا هي اس ڪا ريٽ ڪتنا هي اور اس ڪا ڀائي ڪهان چلا گيا دوستو مير صاحب جانور ڳولي پيو اڃا سمجهه ۾ ڳالهه نٿي اچي مير صاحب سان ڪچهري ڪرايون ٿا توهان کي پر پهرين ٿورو پاڻ هي حيدرآباد جي ڪينٽ منڊي سڏبي آهي ڪينٽ پڙي هيڏانهن هل ٽاپ چاڙهي آهي سامهون آهي لطيف آباد مال ته آهي هتي ٺيڪ ٺاڪ پر خريدار گهٽ پيا نظر اچن. ڪوشش ڪيون ٿا ته ڀاڳين سان به ڪچهري ڪيون، خريدارن سان به ڳالهايون، ڇا صورتحال بيهي ٿي. منڊي ۾ مزو آهي ڪونهي مزو، هڪڙو ڏينهن بس بچيو آهي. هي الائي ڪٿان جو نسل آهي، آهي ڏنگو. يي آپ ڪا هي ڀائي؟ ادھر آئو. نام ڪيا هي آپ ڪا؟ صاحب خان. صاحب خان، ڪهڙي پاڻ؟ جمالي. جمالي ڪٿان کان آيا آهيو؟ ٽنڊو محمد خان. ٽنڊو محمد خان. نسل ڪهڙو آهي؟ ٿري آ. ٿري آ؟ مير صاحب ٿري؟ ٻسر آ. ٿري ايڏو سگهو؟ ٻسر ٿري the. ها؟ ٻسر ٿري the. اڇا ماشاءالله گهڻا ڏندو آهي؟ چار. چار ڏندو آهي. ڪراس هوندو منهنجي خيال ۾. يار ٿري ڪراس آهي ٿري ۾ ان ۾ ڪراس هوندو آهي. اڇا مير صاحب چئي ٿو ٿري ڪراس آهي. معنيٰ پيور ڪونهي ڪراس آهي. ڪراس آهي هن ۾ ٻج رکبو آهي معنيٰ ان حساب سان. اڇا توکان پئسا پڇان ٿو هي گهڻي جو آهي؟ لڳي ڏاڍو ڏنگو پيو. 8 لک. گهڻا ڏينهن ٿيا هتي بيٺو آهين تون؟ ٻيو ڏينهن آهي. اڄ ٻيو ڏينهن آهي. ٻيو ڪهڙو مال اٿئي تنهنجو؟ ٻيو مال هي پنهنجو آهي اڌ کپائي جو آهي. گهڻو مال ڪاهيو آهي؟ مال ڪاهيو 6 داڻا ڪاهيا آهي. 6 داڻا؟ جي ها. سڀ ٿري آ؟ سڀ ٿري آ. اڇا. کپايو گهڻو اٿو؟ کپايا 4. اڇا 4 کپائي ڏيا اٿئي. هن سال آهي منڊي ۾ مزو يا؟ مزو آهي صحيح آ. اڇا هو گهڻي ۾ کپائي 4؟ 4 هڪڙو کپايو 7.5 لک جو، هڪڙو 6.5 جو، هڪڙو 8 جو. 8 جو. هن جا گهڻا گهرين پيو؟ هن جا 8 لک رپيا. 8 لک رپيا. لڳا گهڻا آهن؟ لڳا 4 5.5 4. 4.5 5. یہ صاحب خان بچہ لے کے آئے یہ بتا رہا ہے اس کا کہنا ہے کہ تھری نسل کا یہ بیل ہے اس کی پرائس 8 لاکھ روپے یہ ڈیمانڈ کر رہے ہیں بتا رہے ہیں کہ 4.5 5 لاکھ روپے۔ دوستو هن جو پڇون ٿا هن جو هي ڏاڍو معنيٰ پوري منڊي جو ائين سمجهو ته هي شان هي آهي ڍڳو ڪهڙو نسل آهي؟ ڪڇي. ڪڇي اڇا هي تان پاڻ تاتيو آهي وٺي آيا آهيو؟ پاڻ پاليو آهي. پاڻ پاليو اٿو. لڳي وڏو ڏنگو ٿو مونکي. غريب آ. غريب ڪٿان آهيو؟ مير صاحب ويجهو اچڻ نٿو ڏي. مير صاحب پاڻ اسان پاليو اسان. مير صاحب وڃ ڀلا. هن جا گهڻا پيا گهرين؟ 11 لک روپيا. 11 لک روپيا. هن سان گڏ تي بيٺو هو سوير. اهو کپايو. اهو گهڻي کپايو؟ 9 لک. 9 لک ڪٿي هن 7 لک ٻڌائي تون 9 لک. ابا مير صاحب گهڻا ٻڌائين؟ 7 لک ٻڌائين. 7 لک نه؟ 7 لک ٻڌائين اسان کي. ائين راڻا تون صفا معنيٰ اهو سياڻو واپاري نه ٿي نه جيڪو آهي ٻڌائي. فائنل گهڻي ۾ هٿ ڪڍندين هن جا؟ فائنل 10 جو ڪاهي وڃ. ها؟ 10. 10 ۾ ڪير ڪونه وٺندئي؟ 10 گهري يار ماڻهو. گهڻا لڳا آهن؟ 9.5 گهري آهن، 8 به گهري آهن. 8.5 به گهري آهن. یہ بھائی بتا رہے ہیں کچھی نسل کا یہ بیل ہے 11 لاکھ روپے یہ ڈیمانڈ کر رہے ہیں بقول ان کے کہ 9.5 لاکھ لگے ہیں اور 10 لاکھ روپے میں یہ فائنل دیں گے۔ خريدار گهٽ آهي نه؟ مال جام آ خريدار گهٽ آ. منڊي ۾ مزو نه آهي؟ منڊي ۾ مزو آ. پوئين سال به تون آيو هئين؟ پوئين سال ڪونه هيل سال آيو. هيل سال آيو هئين. چلو صحيح آ. تون واپاري آهين؟ نہیں. ليني آيو؟ نہیں. پھر؟ گھومنے آيو. گھومنے آيو؟ کہاں سے آئے ہو آپ؟ 8 نمبر سے. بس گھومنے آئے ہو؟ جی. ہاں. لے کیوں نہیں رہے؟ لے کے کیا کریں گے، قربانی کر لی، انشاءاللہ اگلی سال سے۔ اگلی سال انشاءاللہ اللہ تعالیٰ توفیق دے گا انشاءاللہ۔ دوستو هلڪو مال به بيٺل آهي، ان جا به اگهه پار پڇون ٿا. هي به توهان جو آهي مال؟ ڪهڙو سيٺ آهي؟ هي آهي سيٺ؟ اڇا، پوء توهان جو ڪهڙو آهي؟ مزدور آهي. هي مزدور آهي. هلو صحيح آهي، ٺيڪ آهي. دوستو هي گابڙا به هتي بيٺل آهن. هاڻي هن جي مير صاحب ڪيتري هوندي ايج؟ هي هوندو تقريبن 8 مهينن جو، ڪمزور آهي ڪافي. صفا ڪمزور آهي. هاڻي ههڙا به ماڻهو وٺن ٿا. بيٺو آهي هنن جو شايد. ڪنهن جو؟ هي تهان جو آهي؟ ها. هي تهان جو آهي؟ جي. آپ کا هي؟ جي. اس کے کتنے مانگ رہے ہو؟ اس کے 1.40۔ 1.40۔ اچھا، اس یہ فائنل کتنے میں دیں گے؟ اس کے لگے ہمارے کو 7.5-8 لاکھ روپے لگ رہے ہیں۔ صحیح ہے، ٹھیک ہے، اچھا جانور ہے۔ ادھر روشنی میں، ادھر روشنی میں۔ یہ لیے، یہ لے گیا۔ 12 مڻ وزن چئي پيو دوستو، پر مون کي ڪونه ٿو لڳي 12 مڻ مير صاحب، 12 گهٽ آهي۔ ڀائي جان ٺوس بچا ہے۔ سائين، 9 تقريبن ته 9 ته پڪو آهي۔ پوء 9 آهي نه، 9 ۽ 12 ۾ فرق ڪونهي؟ نہیں نہیں، ہو جائے گا 12۔ صحيح آهي ته سٺو ماشاءالله۔ دو دانت ابھی ہوا، کوئی بنا ہوا کچھ بھی نہیں ہے۔ صحیح ہے۔ ہلو میر صاحب، ٹھیک ہے بھائی، بہت شکریہ۔ منڈی صحیح ریٹوں میں بک رہا ہے بھائی، جو زیادہ مانگ رہے ہیں نا انہوں کو نہیں بک رہا، ہم تو یہ 2.5 میں 2.30 میں دے رہے ہیں۔ اچھا دوستو، ائين به ڪونهي ته رڳو مهانگو مال آهي، هتي سستو به آهي. هي جيئن هي به پنجاب نسل لڳي پيو. پنجاب نسل ہے؟ جی جی، پنجاب نسل ہے۔ اس کے کتنے مانگ رہے ہیں؟ اس کے بھائی 2.5 مانگ رہے ہیں، 2.30 میں، 2.10 میں۔ اس کا؟ ہاں جی۔ اچھا۔ 2.20 میں جہاں پہ آ رہا ہے اس کو دے رہے ہیں۔ یہ ہو جائے گا 3 3.5 من؟ نہیں، 3 من کے ہیں سب۔ 3 من ہو جائے گا؟ ہاں، 3 من تو اوپر ہی ہوگا۔ تین۔ مطلب 2 میں اگر کوئی 2 لگاتا ہے آفر دے دیں گے؟ جی، 2.10-20 میں جا رہے ہیں ہمارے جانور، بیچے ہم نے اس کی ایسے رینج کے 12-13 جانور بیچے ہم نے ایسے۔ صحیح ہے۔ یہ بھی ابھی گراہک لگے رہے ہیں، دے رہے ہیں۔ ها ته مهانگا به آهن، 10 لک وارا به آهن، 2-2.5 لک وارا به آهن. ٻڌائيندا گهڻو آهن واپاري، پوءِ آهستي آهستي. پر هو چانڊيا ڏاڍو پريشان هئا مير صاحب، روڊ تي جيڪو کنيو بيٺا. ها، اهي الاهي پريشان هيا. ها، ٻاڪرو مال بيٺل آهي. ها، هنن کان پڇو، ڏاڍو پلٿي آيو کٽي. ها، هنن کان پڇو. او هي مال کڻي آيا لڳي ٿو. توهان جو مال ڀاء ٻاڪرو؟ ها، ڪهڙو آهي مال تنهنجو؟ گهڻا داڻا آندا اٿئي؟ داڻا آندا اٿئي 45۔ 45؟ کپايا گهڻا اٿئي؟ کپايا تقريبن 30۔ 20؟ 30۔ 30، باقي 15 بچا آهن. معنيٰ مال سٺو وڪرو ٿيو آهي نه هتي؟ گهڻن ڏينهن ۾؟ ڊگڙي سي. جي ها. اس کے کتنے مانگ رہے ہیں؟ اس کے 60,000 روپے۔ 60,000؟ جی ہاں۔ فائنل کتنے میں دیں گے؟ فائنل 55 میں ہو جائے گا یہ۔ ها چانڊيا هن مير صاحب چانڊين صحيح پئي چيو نه ته اندر ريٽ ڪونهي۔ فی 400 روپے انٹری بکرا لیا ہوا انہوں نے۔ ہاں۔ 1500 روپے پرچی ہے، 3000 روپے ایک جانور کی۔ کیا کریں ہم بھی؟ اچھا، یہ کتنے کا ہے یہ براؤن؟ یہ آنڈو ہے بکرا ہے، یہ آپ کو آنڈو۔ 60 کا پڑے گا۔ جی ہاں، 2 دانت آنڈو ہے۔ یہ تو آنڈو نہیں ہے نا؟ یہ کھسی ہے، 2 دانت۔ یہ کھسی ہے۔ ہاں۔ صحیح صحیح ہے۔ لگاؤ، بسم اللہ کر لے جاؤ۔ سب سے مہنگا کون سا کھڑا ہوا ہے؟ سب سے مہنگا یہ کھڑا ہوا گلابی۔ اچھا، پیور گلابی ہے؟ ہاں، یہ دکھاؤ ذرا۔ گلابی اچھا ہے۔ پر جيڪي اسان جي دوستن مارن وٽ گلابي بيٺل آهن نه، انهن جهڙو ڪونهي. هي ته انهن جو معنيٰ کاتي ۾ به ڪونه ٿو، حصي ۾ به نٿو اچي. یہ گلابی ہے، پر اس کی اب تھوڑی سی چاکری نہیں ہوئی ہے۔ ہاں۔ گلابی نسل ہے، چاکری ہوتی تو ماشاءاللہ اچھا ہوتا۔ ہاں، گلابی۔ ہاں۔ اس کے کتنے مانگ رہے ہو؟ اس کے 65,000 روپے۔ 65,000۔ جی ہاں۔ اب صحیح۔ دینے والے کر رہے ہیں، 50 بکرے لے کے آئے تھے، بچے ہمارے پاس دانے 4-5۔ یہ فائنل کتنے میں دو گے؟ بھائی، 60 میں ہوگا فائنل۔ 60 میں۔ جی ہاں۔ صحیح آهي. هتي ته ٻاڪري مال جو ريٽ مير صاحب مناسب ڪيئن ٿا سمجهو؟ مناسب آهي ريٽ۔ مناسب آهي۔ ها، هتي ريٽ صحيح مناسب آهي. آهي. الائي اسان کي ميڊيا وارن کي ڏسي پيا گهٽ ٻڌائين الائي ڇا؟ ها، ٻيلاڙي. ها، ٽي ڇهه نالا ٻڌايا اٿئي. بلاڙو شاخ، بلاڙو شاخ۔ بلاڙو شاخ۔ جي ها، بلاڙو شاخ۔ ٻيلاڙو، لانڍي ۽ ٽيون ٻڌائي؟ پانڊي، مهراڻ وارو ڳوٺ۔ ها۔ اهو، اهو، مهراڻ۔ حاجي مهراڻ وارو۔ جي ها، جي ها، هتان۔ ٻيلاڙو ٿي ويو، اني عطا لغاري وارو ڳوٺ۔ جي ها، اهو، اهو، هتان آيا۔ معنيٰ ٽن علائقن مان ڪٿان وچ مان کڻي آيو هوندو۔ رستي۔ جي ها، ماشاءالله، ماشاءالله۔ صحيح ہے۔ آپ لینے آئے ہیں، گھومنے آئے ہیں، بیچ رہے ہو، ویپاری ہو؟ آپ کہاں سے لائے ہو؟ نورانی بستی۔ اچھا، کون سا مال ہے؟ یہ والا۔ کتنے دانے؟ 5 دانے، ایک بورا۔ یہ بکری ہے، بکرا ہے؟ یہ بکرا ہے، یہ بکری ہے۔ اچھا، اپنے گھر میں پالے ہوئے تھے؟ اچھا، یہ کام کرتے ہیں؟ کتنے دانے شوق میں؟ कितने दाने पाले थे? 5। 5। बेचे कितने अभी तक? अभी एक भी नहीं है। कितने दिन से? 2-3 दिन, 2-3 दिन हुए। अच्छा, क्यों नहीं बिक रहा माल यार? नहीं, बिक तो जाएंगे इंशाल्लाह। हाँ, दिखाएं माल अपना, रेट क्या मांग रहे हैं? इसके 60। 60,000। जी, 60। और इसके? इसके 30। 30,000। और जोड़ी के 31। जोड़ी के 31। ये कुर्बान लायक नहीं है। करो। मैंने 2 दांत। 2 दांत। छोटा है वो। नहीं, 2 दांत। खोल के दिखाएं। इसके कितने बता रहे हैं? 60। जी। ये आपको माल रेट ज़्यादा मांग रहे हैं यार, फिर किस घर के पल्ले तो हैं लेकिन। अब हम 30,000 बताएंगे ना, तो हाँ। वो कहेंगे 12,000 ले लो। 12,000 ले लो, हाँ। सही बात है। यही लेकिन फाइनल कितने में देंगे ये वाला? ले जाए। ये 1-10 की जोड़ी दे। 1-10 में। सही है। जब आपने लिए थे तब कितने के लिए थे? खर्चा कितना आया आपका? छोटे छोटे थे, हमें तो पता भी नहीं कितना खर्चा आ गया, कितना नहीं। हिसाब ही नहीं किया। हाँ, और क्या। बस शौक में ऐसे पाले। में पाल लिए। हाँ, अभी सही है, चलने वाला खैर करेगा, अल्लाह ताला आपके रिज़्क में बरकत दे। हाँ, बकरों की कीमत इतनी है, क्या बोले। नहीं, यहाँ पर मुनासिब है यार, बाहर बहुत महंगे हैं। यहाँ पर भी मुनासिब है, यहाँ पर आए हैं, मालूमात कर रहे हैं, अब देखते क्या होता है। अच्छा, कितने बकरे ले रहे हैं? अभी एक ही ले रहे हैं हाल फिलहाल तो। अच्छा। अभी वहाँ पर गए थे 3 बाईपास पे, वहाँ पर भी इतने हैवी रेट चल रहे हैं वहाँ पर भी। हाँ सही है, इंशाल्लाह मिल जाएगा। 55 यार। 55-60 से कम कहाँ मिलेगा बकरा इस दौर में? छोटे बच्चे मिल रहे हो वो भी इतने। अच्छा, बड़े भी इसके नहीं मिल रहे। इनके पास देखा है आपने इनके माल? पास अभी देखा है, अभी मालूमात करिए, अभी उन्होंने बताया 65 बताया इसका। अच्छा भाई, मुनासिब करके दे दो इनको। पड़ेगा हमारे पास कोई जुल्म करा हुआ, 400 रुपये एंट्री ली हुई है, 3000 रुपये बकरा पर्ची है इसकी, क्या करें अभी? डिग्री से लेके हमें खर्चे इसमें बहुत हैं। हाँ यार, अखराजात भी बहुत हैं। अखराजात भी बहुत है ना, मंडी में जुल्म लगा पड़ा है, क्या करें? हमारे बकरे इतने बिक रहे इतने के, ये 50 रुपये। आप अपनी ऑफर दे दो जो समझ में आ रहा है। आपने बता दो, आखिरी फाइनल बताओ कितने देंगे तो। जो भी है सही पैसे लगा लो बच्चों तो सही लगा दिया सब, यकीन करो। 55 बोल दिए भाई को आखिरी। जी हाँ, 60 मांगे थे, 55 बोल दिए भाई को। आप अपनी ऑफर दे दो इसको। गुलाबी आ जाएंगे। किसके? गुलाबी वाला बिका हुआ है वो। जी हाँ, उसका सौदा हो गया है। कितने का बेचा है वो? वो भाई 60 का बेचा है। 60 का। जी हाँ, 60 का दे दिया गुलाबी वाला। बाकी ये खड़े हुए अपने जानवर। चाचा लोग यार दे दो मुनासिब करके भाई। बस दे देंगे, चाचा मांगे सही दे देंगे। आप ऑफर तो दो इसको। हमारे समझ में आया, दे देंगे इंशाल्लाह। अच्छा बच्चा है माशाल्लाह। आप चेक कर लेना इसको, दांत वगैरह चेक। दांत वगैरह चेक कर लो, खस्सी है अंडू है, ये सब चेक करो। और वो कितने का दे रहे हैं वो वाला? नहीं आप बात कर लो, अगर हो जाता है आपका तो हम तो सिफारिश करेंगे आपको मिल जाए यार मुनासिब कीमत में। ये ना हल्को है लाई। कितने मांग रहे हैं? 60,000। छोटे बहुत है बच्चा। दोस्तों, कुर्बानी लाइ हुकुम आहे त पंहिंजो प्यारो ऐं ख़ूबसूरत खां ख़ूबसूरत जेतिरो थी सघे उहो जानवर कुर्बान कजे। तो अलाह साईं असां सभिनी खे हिदायत ॾे त इन शइ ते फोकस कयूं। असांजो घणो फोकस हूंदो आहे त पैसा बचायूं ऐं गोश्त घणो मिले, थोरो ई गोश्त विरायो, जानवर ख़ूबसूरत हुजे। त अहिड़ा ई ख़ूबसूरत जानवर असांखे हिते हिन नंढे टेंट हेठां नज़र आया आहिनि। ऐं हिन नौजवान जी आहे महिनत, हिन वीचारे महिनतूं करे हिननि जानवरनि खे तातियो आहे, हिन सां कचेरी कयूं था। रुॻो हीअ न, काफ़ी जानवर आहे। हीअ ॾिसो ॿकरो, हाणे हिन जी क़ीमत तव्हां ॿुधो हैरान थी वेंदो, 2 लख रुपया घुरनि पिया। नसुल कहिड़ो आहे? टिड्डी गुलाबी नस्ल। टिड्डी गुलाबी आहे, बि ॾिढो ॾाढो। मीर साहब वेझो न वञिजांसि। लगारी। लगारी। अरे, वाइट कितना है? वाइट ते था। टोटो मामू खान। तेरे मामन खान नहीं शहर दा? ना, बाराड़ी दा। केड़ा गोठ है? टोटो गोठ गुलाब मामू का दाई। 12 कने वेजाए क्या? हाँ, 12 ते ही बैठे हो। अच्छा, 12। अच्छा, ही सब टेडी गुलाबी आहिनि। हाँ, टिड्डी गुलाबी। हाँ, तो घणा छेला तैयार कया आहिनि तकरीबन? माशाल्लाह हिन जा 25 26 छेला हुआ। अच्छा। उन ॿिया पाण वरिता हुआ, ही कुझु जेके पालिया आहिनि सो पालिया आहिनि हिननि जा। अच्छा, हिन सां गॾु अक्रम सां गॾु। जी हाँ, इहो मालिक आहे। मालिक इहो आहे। मालिक इहो। माना तोखे धारण ॾिनई। हाँ, मालिक। हाणे अध ते आहे। अधु त कोन्हे, हाणे माना तारीख़ जे हिसाब सां। तारीख़ जे हिसाब हाँ, पालो, तारीख़ जे हिसाब पालियो आहे हिननि खे। माना ॾियारी जे हिसाब सां। दिहाड़ी जे हिसाब सां। माना पघार हुई तुंहिंजी। हाँ। पोइ फ़ाइदो कहिड़ो आहे? अध ते करी आहे न यार। اڌ تي ڪونه ڪرڻ جا، اڌ تي مون جاڳ ئي ڪونه هئي. مون هن جي ڪري مان مون هن کي چيو، پاڻ ڪونه ڪيو؟ نه، مون هن کي چيو مون کي ديهاڙي ڏجي ۽ پاڻي. ديهاڙي گهڻي ۾ ورتئي؟ ديهاڙي 1000 ڏيندو. 1000 رپيا تنهنجا بس؟ بس، ڪائي عيد به تي خرچي برچي مون کي ڏيندو آهي، ڪپڙا وغيره وٺي ڏيندو آهي. اڇا ٺيڪ آهي، هاڻي 1000 رپيا هن کي به ملي ڏهاڙي، هن جي قيمت رکي اٿس 2 لک رپيا. هاڻي قيمتون توهان ٻڌجو، هن جا گهڻا؟ هن جا 95,000. ابا 95,000، مير صاحب 95,000 جو ڇيلو ڏس. ۽ هي برائون؟ هن جا 75. هن جا 75. اڇا، ۽ هي جيڪو بيٺو آهي وائيٽ؟ هن جا 95,000، هن جا 85,000. اڇا. ها. صحيح آهي. گهڻا معنيٰ ٻڌائي، 30 ٻڌائي، گهڻا جانور؟ 26، 26، 25، 26 جانور. مون اڃا ٻيا ڪجهه ورتا هئا ڌڻين، ٻيا ڪجهه پاليا آهن اسين. هتي وڪڻيا گهڻا اٿو؟ معنيٰ 40 جانور هئا، وڪڻجا آهن 18، وڪجي ويا آهن. 18، اڃا 22 بچا پيا آهن. 22 بچا پيا آهن، 24 بچا آهن اڃا. 24 بچا آهن. چلو شابس آهي ڀائي، پنهنجو هڪڙو نوجوان آهي، هن جي محنت آهي ۽ شابس هجي، ڪهڙا سٺا هن جانور تيار ڪيا آهن. تو ڳوٺ ڪهڙو آهي؟ ڳوٺ غلام محمد گاڏهي. غلام محمد گاڏهي؟ گاڏهي. اتي گاڏهي آهن جا ٽنڊي ۾؟ جي، ٽنڊي ۾ گاڏهي آهن. اڇا، چلو انشاء الله تنهنجي ڳوٺ اينداسين. اتي آهن معنيٰ ٻيا جانور به آهن؟ ٻيا جانور هاڻي انشاء الله کپي ويا آهن، وري وٺڻا پوندا، وري آهستي آهستي گڏ گڏ ڪنداسين. انشاء الله اينداسين تنهنجي ڳوٺ. ٺيڪ آهي، مهرباني. واهه، هي ڪير آهي؟ هل هن बेटा दूर रहो जानवर से، ऐसे दूर रहो बकरे से। इधर इधर क्या हुआ? हाथ पर मार दी जानवर ने। बड़ी ज्यादा चोट लगी है क्या? क्या सर मारा है? हाँ, क्या सर मारा है? ख्याल करो, ख्याल करो, ये बहुत शरारती है। تو سان ڪونه ٿو وڙهي، ٻين سان وڙهي ٿو. مير صاحب وڃي ويجهو ٿورو. दोस्तों ये मंडी की सूरत हाल है हैदराबाद की, तकरीबन सारी मंडियों की यही सूरत हाल है। तो दोस्तों अॻिते हलूं था। हिकिड़ो सब्सक्राइबर आयो आहे मुंहिंजो कुवैत मां, रमज़ान खां पहिरीं उन राब्तो शुरू कयो, बार बार राब्तो करे थो, चई त रमज़ान वारी ईद ते ईंदुसि, कोन अची सघियो। हाणे जीअं आयो आहे, बार बार اهو چئي پيو ويچارو ته سائين مون سان ملو، مهرباني ڪري مون وٽ اچو. هاڻي پرڏيهه مان آيو آهي، هي سڪ ۽ اڪير مان اهو ملڻ ٿو چاهي. هلون ٿا هوڏانهن، توهان کي ان سان ملرايون ٿا. क्या हाल है भाई शाहजेब؟ जी शुक्र अल्लाह पाक का भाई, आप सुनाएं, तबीयत सही है? अल्हम्दुलिल्लाह। इनसे कचहरी करते हैं, इनसे हाल वाल लेते हैं, कुवैत में क्या करते हैं, कैसी ज़िंदगी गुजर रही है और ये भी पूछेंगे कि यहाँ से अगर कोई कुवैत में रोज़गार के लिए जाना चाहे तो क्या आसान रास्ता हो सकता है। शाहजेब भाई, कब से आप कुवैत में और कौन सी जगह पर होते हैं वहाँ पर? जी इरफान भाई, अस्सलाम वालेकुम। इरफान भाई, तकरीबन कुवैत में 2002 में मैं गया था और तकरीबन मुझे अभी 24 इयर्स हो गए कुवैत में और हमारा माशाल्लाह वहाँ पर बिज़नेस है कर्टन्स का और होलसेल ये मार्केट रीसेल करते हैं। जी। तो कहाँ से एक्सपोर्ट करते हैं कर्टेन्स, किस तरह होता है सिलसिला? कर्टन्स की हम असल में एसेसरीज सेल करते हैं ना, तो एसेसरीज हम चाइना से, ताइवान से एक्सपोर्ट करते हैं। अच्छा, आपकी सारी फैमिली वहीं पर है? जी भाई। अच्छा, आप तो ईद उल फितर पर आने वाले थे, रमज़ान में आने वाले थे। जी। फिर क्या हुआ? असल में जंग की वजह से हालात बहुत ख़राब हो गए थे, एयरपोर्ट वहाँ का बंद था कुवैत का, तो इसलिए मुझे थोड़ा लेट हो गया आने में। अच्छा, आप यहाँ पर कब आए हैं पाकिस्तान? तकरीबन मुझे 2 वीक्स हो गए मैं पाकिस्तान आया हूँ। अच्छा, 2 हफ़्ते हो गए। जी भाई। दोस्तों, 2 हफ़्तनि खां ही मूंखे चवंदो रहियो, बार बार वीचारो चवंदो रहियो, साईं अचो अचो, मुंहिंजी दावत अथव। पोइ बहरहाल अॼु बि मूं हुनखे जवाबु ॾेई छॾियो त आउं अॼु कोन थो अची सघां। सो ज़ाहिर आहे हिकिड़ो परदेस में रहे थो, सब्सक्राइबर आहे, हुनखे मान ॾियणो आहे, हुनजी ॻाल्हि खे इज़त ॾिनी आहे, त हिन सां कचहरी कयूं था। वहाँ पर ज़िंदगी कैसी है और यहाँ पर कैसी है, क्या फ़र्क है? भाई यहाँ पर ज़िंदगी आसान है, वहाँ परदेस में ज़िंदगी बहुत मुश्किल है। अच्छा, वहाँ पर क्यों मुश्किल है? बस वहाँ की लाइफ आपको पता है, परदेस तो फिर परदेस होता है, काम करना। वहाँ पर अभी तो हालात भी बहुत ख़राब चल रहे हैं बिज़नेस के भी। अच्छा। बिज़नेस भी बहुत डाउन है, हर चीज़ मतलब है ना। तो बिज़नेस के हालात क्यों, ईरान जंग की वजह से? जी, ईरान जंग की वजह से। अच्छा, कितना फ़र्क पड़ा है? बहुत फ़र्क पड़ा है, बिज़नेस बिल्कुल समझो ज़ीरो हो गया है इस वक्त। जंग का किस तरह इम्पेक्ट पड़ा है? जंग की वजह से हालात पर, बिज़नेस पर? जंग की वजह से एयरपोर्ट भी बंद थे। अच्छा। तकरीबन 2 मंथ्स बाद अभी ओपन हुए एयरपोर्ट। अच्छा। बस अभी हालात आस्ता आस्ता बेहतर की तरफ जा रहे हैं। अच्छा, माशाल्लाह, सही है। फिर अब क्या सोचा है, वहीं पर रहना है या इधर आएंगे वापस? इंशाल्लाह नेक्स्ट ईयर का प्लान है पाकिस्तान शिफ्ट होने का, इंशाल्लाह। मुकम्मल तौर जी, इंशाल्लाह, अल्लाह खैर करे इंशाल्लाह। अच्छा, वहाँ से वाइंड अप करना? जी, वाइंड अप करना वहाँ से इंशाल्लाह। सही है। तो यहाँ पर क्या क्या करेंगे? जिंदगी कैसी है वहाँ पर, लाइफ कैसी है मतलब? बहुत बहुत ज़्यादा टफ लाइफ है उधर, है ना, बहुत टफ लाइफ नहीं है। आप टफ जो कहते हैं तो उसका मतलब क्या है? क्या बंदा बाउंड हो जाता है या वहाँ के लोगों का रवैया कुछ इस तरह है? बस उस कवानीन इतने सख्त हैं, क्या मतलब है टफ लाइफ का? कानून भी सख्त है, पर जो बंदा वहाँ पर लीगल है वो फिर लीगल तरीके से रहता है। अल्लाह पाक का शुक्र है हमें 23 ईयर्स हो गए, 24 ईयर्स तकरीबन। हमें तो आज तक ना किसी चीज़ की रखावट आई है ना कुछ, अच्छी लाइफ गुजार रहे हैं, अल्लाह पाक का बड़ा करम है अल्हम्दुलिल्लाह। तो वहाँ के मकामी जो अरब्स हैं, कुवैती हैं, उनका रवैया कैसा है दूसरे मुल्क के, बस दूसरे मुल्कों के लोगों के साथ, ख़ास तौर पाकिस्तानियों के साथ? रवैया उनका अच्छा है, पर पाकिस्तानियों की वो दूसरे मुल्कों को ज़्यादा इज़्ज़त करते हैं, मतलब पाकिस्तानियों की। कब से वीडियोस देख रहे हैं मेरी? मैं आपकी तकरीबन रमज़ान से पहले की वीडियो देख रहा हूँ। मेरे वालिद साहब आपकी वीडियो, आपका डेली व्लॉग देखते हैं। अच्छा, डेली देखते हैं? जी जी। सही है। तो क्या देखते हैं आप मेरे व्लॉग्स में, क्या चीज़ आपको पसंद आती है, थोड़ा बताएं। माशाल्लाह अच्छे होते हैं आपके व्लॉग। जी जी, मेरी फैमिली सब देखती है माशाल्लाह। अच्छा, कुर्बानी के जानवर वगैरह ले लिए आपने? जी जी भाई ले लिए। अच्छा, कितने जानवर लिए? अभी तो 4 लिए माशाल्लाह। अच्छा, 4 अभी और इंशाल्लाह प्रोग्राम है बकरे लेने का। अच्छा, बकरे भी लेंगे? जी जी। चलें अपने जानवर भी हमें दिखाएं। जी जी ज़रूर इंशाल्लाह, वो भी देखते हैं। शादी भाई, बहुत से लोगों की कोशिश होती है कि गल्फ़ में, यूरोप में या अमेरिका में, यानी पाकिस्तान से बाहर जाएं, वहाँ पर पैसा है, कमाइयाँ हैं। तो यहाँ से अगर कोई कुवैत में कारोबार के लिए, जॉब के लिए जाना चाहे, आप क्या मशवरा देंगे? मैं तो यही मशवरा दूंगा, बंदा पाकिस्तान में अपना बिज़नेस कर ले, वो बेहतर है। कुवैत के हालात तो बहुत ख़राब जा रहे हैं अभी इस वक्त। अच्छा। गल्फ़ के, सऊदीया, कुवैत, बहरीन, कतर, ओमान। हाँ। जंग के बाद? जी, तो जंग से पहले भी हालात बहुत डाउन है अभी तो। अब तो जंग भी ख़त्म हो गई और मुआहदा भी शायद हो, डील भी हो गई शायद, तो अब तो हालात बेहतर हो जाएंगे ना? उम्मीद तो है, पर कोरोना के बाद से ना बिजनेस हर तरफ का डाउन चल रहा है अभी, कुवैत का, बहरीन का, कतर का, हर जगह का। वैसे कितना खर्चा आ जाता है वीज़ा पर? असल में कुवैत का वीज़ा तो परचेज़ करना पड़ता है, तकरीबन पाकिस्तानी 35 to 40 lakh rupees का है। अच्छा। जी जी, बहुत महंगा है। जी जी, कुवैत का। और अगर आप सऊदीया का चाहो तो वो तो 10 लाख का तकरीबन मिल जाता है। कुवैत का इतना महंगा क्यों है? बस कुवैत का वीज़ा लेना बड़ा मुश्किल है ना। अच्छा। जी जी, वहाँ पर अभी आए, अभी तकरीबन आफ्टर 20 ईयर्स वीज़े ओपन हुए कुवैत के, और अभी जो भी आए बेचारे तो लोग बेचारे एक साल से फ़ारग बैठे हुए, काम ही नहीं उनके पास, परेशानी में बेचारे बैठे हुए। कितना खर्चा करके गए यहाँ से? कोई 30 लाख, कोई 40 लाख तकरीबन। अच्छा, 40 लाख खर्चा करने के बाद भी साल से वो फारिग बैठे हैं? बिल्कुल बिल्कुल। वो खर्चा अलग? जी, वो खर्चा अलग। अच्छा, कुवैत को छोड़े, सऊदीया हो गया, UAE हो गई, जी जी, यहाँ GCC के दूसरे कंट्रीज है, कतर है, जी जी, उनके लिए क्या मशवरा देंगे भाइयों को? भाइयों को यही मशवरा कि GCC ना जाएं, यूरोप साइड निकल जाएं, वो सही है। ऊँट कहाँ से लिया है? ऊँट लिया ये बाईपास वाली मंडी से लिया है। अच्छा, बाईपास से लिया है। ऊँट, गाय, बकरा। जी जी। और क्या है? और एक दुम्बा भी है। अच्छा, दुम्बा भी है। जी जी। सही है माशाल्लाह। यार ये शादे भाई, यहाँ पर गुलशन ज़िल्पा की सोसाइटी तो जी भाई अच्छी है माशाल्लाह। जी जी भाई। किस तरह की कम्युनिटी रहती है यहाँ? बहुत अच्छी है माशाल्लाह भाई। अच्छा, मिक्स आबादी है? जी जी, मिक्स आबादी है। सिंधी भी है, पठान भी है, पश्तो, हर बंदा है, पंजाबी भी है, हर बंदा है। इलाका बड़ा पुरसुकून है, खूबसूरत इलाका। जी जी। वो आ गया ये दुम्बा, खतरनाक उठा दिया हुआ। ये दुम्बा भी आ गया है शाहजेब भाई का। जी भाई। और ऊँट बड़ा खतरनाक है भाई। खतरनाक है, ऊँट का ख्याल करना। परे परे पकड़ पकड़। ऊँट तो भाग गया आपका। भाग गया ऊँट, भाग गया। ऊँट नहीं जाएगा, ऊँट असल में उसके पास ही जाएगा। वहाँ के मकामी लोग कितने परेशान हुए हैं जंग की वजह से? या जो क्राइसिस चल रहा है? बहुत परेशान है, वो भी परेशान। जी जी बिल्कुल, बहुत परेशान हो गए। अच्छा, ये मोहल्ले वालों के हैं जानवर? जी जी भाई, सबके जानवर है। अच्छा, जानवर तो बड़े तगड़े और अच्छे खड़े माशाल्लाह। माशाल्लाह। पर आप वीज़ा पर रह रहे हैं? जी जी भाई। कितने साल का वीज़ा होता है? 1 साल का होता है। 1 साल का? जी जी। सही है, फिर हर साल रिन्यू जी करवाते? हर साल होता है रिन्यू। सही। माहौल वहाँ का दुबई की तरह है या सऊदी की तरह? सऊदी की तरह, दुबई की तरह एक जैसा ही है माहौल। नहीं, वहाँ पे थोड़ा यूएई में, ख़ासतौर दुबई में थोड़ा बोल्ड है। वहाँ बोल्ड शोल्ड नहीं है। अच्छा। वहाँ सादा माहौल है बिल्कुल। सादा माहौल है। जी जी बिल्कुल।